नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज दुश्मन ला बाण मारे के मैं मंत्र बतात हूँ, जेन भाई प्रयोग करना है, मैं जैसने बताहूँ वैसे करना है। तोला ले लगही सात ठा ले लगही सुई, तीन ठा बंगला पान, दू ठा लौंग इलायची, एक ठा नींबू, अउ दारू, अतना सामान लेना है बस। अउ आटा के पुतला बनाए, पुतला बनाए के बाद दुश्मन के ओकर नाम है या फोटो या ओकर पैर के धूल, तीनों नहीं मिलही, सिर्फ नाम से हो जाही। ओकर नाम रही, ओकर सही ओकर पता रहना चाहिए। सब ला पहले ओकर घर के कुल देवी ल मनाबे, ओकर पितर देवी ल मनाबे, चौक के देवी ल मनाबे, चौराहे वाले ल मनाबे, शमशान के देवी ल मनाबे, तेकर बाद शक्ति भेजबे, तब जाही दुश्मन घर। जब तक एला नहीं मनाबे, तब तक तो नहीं मार सकत। अब मैं ओकर मंत्र ल बतात हूँ। जल मारा, जल जला मारा, जल के मारा काई, नीरा कान जदि मारा, राम के धुर बान मारा, कोयले बान मारा, सूजी बान मारा, लोहा बान मारा, तांबा बान मारा, रेती बान मारा, बज्र बान मारा, मोर मारा, मजबूत मारा, महादेव पार्वती मारा, मोर मार सभी कभी चटपट बजिला जाग बान पड़। ये मंत्र है। एला तोला 3 दिन तक ला सिद्ध करना है। 3 दिन पढ़ना मतलब हवन कर दे। हवन बर ले जेमे तह आम के लकड़ी अउ गूगल लोबान एकर से मतलब आहुति देना है। 3 दिन मतलब एला जप करना है। ओकर बाद लास्ट में एक ठन नरियर, दू ठन नींबू के बलि दे दे, मंत्र सिद्ध हो जाही। अब तो ज़्यादा घातक बाण मारना है तो एक ठन लाल के मुर्गा काट दे, दुश्मन चटपट उही जग बैठ जाही। जय माँ काली।